हली तूफान बणजी उन ते बरसी पओ। सेठ सजावल जो वेर समझ जाए तो लुंडिया दे पे। शहजादी इन घर में क़यामत आण वारो ही इन क़यामत खे रोकींदो। मुमकिन फैसले के रिश्ते के तस्लीम न छोड़ो। उन जो तुझी धीअ सां कोई चक्कर आहे। सारा वक्त जी लिन्ने उठी आयो है। लिन्ने दुश्मनी की न जगह दुश्मनी के। अॼु तुंहिंजे लाइ मौत जो दरवाज़ो खुली पियो आहे। ये मुंबई के सोरी जबरदस्ती करी हो। अम्मा सिकंदर खान जो पुट सोराब ठीक था है ना? अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं सीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 वडेरे सिकंदर खान के धमकी ॾेई वियो आहे। दुश्मनन जी खबर भी हुजे ऐं उहे ज़िंदा हुजन इहो नामुमकिन आहे। अम्मा एडाच अली जे घरों ईंदो। मुंहिंजा ॿार मूंखे ॿुधायो केॾे वञा। पुरानी दुश्मनी के बीहर चढ़ायो। अज मां तुझे दुश्मन जो नस्ल मिटा दूंगा।